पुण्डरीकभूषणमाश्रयन्ति भृङ्गाङ्गनेव मुकुलाभरणं तमालम् अङ्गीकृताखिल विभूतिरपाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवतायाः मुग्धा मुहुर्विदधति वदने मुरारेः प्रेमत्रपाप्रणिहितानि गतागतानि मालादृशोर्मधुकरीव महोत्पलेया सा मे श्रियं दिशतु सागरसम्भवायाः आमीलिताक्षमधिगम्य मुदा मुकुन्दम् आनन्दकन्दमनिमेषमनङ्गतन्त्रम् आकेकरस्थितकनीनिकपक्ष्मनेत्रम् भूत्यै भवेन्मम भुजङ्गशयाङ्गनायाः बाह्वन्तरे मधुचितश्रितकौस्तुभेया हारावळीव हरिनीलमयी विभाति कामप्रदा भगवतोऽपि कटाक्षमाला कल्याणमावहतु मे कमलालयायाः कालाम्बुदाळिललितो रसिकैटभारेः धाराधरे स्फुरति या तटिदङ्गनेव मातुः समस्तजगतां महनीयमूर्तिः भद्राणि मे दिशतु भार्गवनन्दनायाः प्राप्तं पदं प्रथमतः खलु यत्प्रभावात् माङ्गल्यभाजि मधुमाथिनि मन्मथेन मय्यापतेत्तदिह मन्थरमीक्षणार्थम् मन्दालसं च मकरालय कन्यकायाः विश्वामरेन्द्रपदविभ्रमदानदक्षम् आनन्दहेतुरधिकं मुरविद्विषोऽपि ईशन्निषेदतु मयि क्षणमीक्षणार्थम् इन्दीवरोदरसहोदरमिन्दिरायाः इष्टाविशिष्टमतयोऽपि ययादयार्द्रा दृष्ट्या त्रिविष्टपपदं सुलभं लभन्ते दृष्टिः प्रहृष्टकमलोदरदीप्तिरिष्टा पुष्टिं कृषेष्ट मम पुष्करवीष्टरायाः दद्यात्थयानुपवनो द्रविणाम्बुधारा मस्मिन्न किञ्चन विहङ्गशिशौ विषण्णे दुष्कर्मघर्ममपनीय चिराय दूरम् नारायणप्रणयिनी नयनाम्बुवाहः गीतेवतेति गरुडध्वज सुन्दरीति शाकम्भरीति शशिशेखरवल्लभेति सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थितायै तस्यै नमस्त्रिभुवनैकगुरोस्तरुण्यै श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्मफलप्रसूत्यै
भवन्ति ते भुवि बुधभाविताशयाः। ॐ श्रीलक्ष्मी सहस्रनामस्तोत्रम्। नाम्नां साष्टसहस्रं च ब्रूहि गार्ग्यमहामते। महालक्ष्म्या महादेव्याः भुक्तिमुक्त्यर्थसिद्धये। गार्ग्य उवाच सनत्कुमारमासीनं द्वादशादित्यसन्निभम् अपृच्छन् योगिनो भक्त्या योगिनामर्थसिद्धये। सर्वलौकिककर्मभ्यो विमुक्तानां हिताय वै भुक्तिमुक्तिप्रदं जप्यमनुब्रूहि दयानिधे। सनत्कुमार भगवन् सर्वज्ञोऽसि विशेषतः। आस्तिक्यसिद्धये नॄणां क्षिप्रधर्मार्थसाधनम्। खिद्यन्ति मानवाः सर्वे धनाभावेन केवलम्। सिद्ध्यन्ति धनिनोऽन्यस्य नैव धर्मार्थकामनाः। दारिद्र्यध्वंसिनी नाम केन विद्या प्रकीर्तिता। केन वा ब्रह्मविद्यापि केन मृत्युविनाशिनी। सर्वासां सारभूतैका विद्यानां केन कीर्तिता। प्रत्यक्षसिद्धिदा ब्रह्मन् तामाचक्ष्वदयानिधे। सनत्कुमार उवाच साधु पृष्टं महाभागा सर्वलोकहितैषिणः। महतामेष धर्मश्च नान्येषामिति मे मतिः। ब्रह्म विष्णु महादेव महेन्द्रादिमहात्मभिः सम्प्रोक्तं कथयाम्यद्य लक्ष्मीनाम सहस्रकम्। यस्योच्चारणमात्रेण दारिद्र्यान्मुच्यते नरः। किं पुनस्तच्च पाचापि सर्वेष्टार्थानवाप्नुयात्। अस्य श्रीलक्ष्मी दिव्यसहस्रनामस्तोत्रमहामन्त्रस्य आनन्दकर्तमचिक्लीतेन्दिरासुतादयो महात्मनो महर्षयः अनुष्टुप्छन्दः। विष्णुमायाशक्तिः महालक्ष्मीः परा देवता। श्रीमहालक्ष्मी प्रसादद्वारा सर्वेष्टार्थसिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ध्यानम् पद्मनाभप्रियां देवीं पद्माक्षीं पद्मवासिनीं पद्मवक्त्रां पद्महस्तां वन्दे पद्मामहर्निशम्। पूर्णेन्दुवदनां दिव्यरत्नाभरणभूषितां वरदाभयहस्ताढ्यां ध्यायेत् चन्द्रसहोदरीम्। इच्छारूपां भगवतः सच्चिदानन्दरूपिणीं सर्वज्ञां सर्वजननीं विष्णुवक्षस्थलालयां। दयाळुमनिशं ध्यायेत् सुखसिद्धिस्वरूपिणीम्। स्तोत्रम् ॐ नित्यागतानन्तनित्यानन्दिनी जनरञ्जनी नित्यप्रकाशिनी चैव स्वप्रकाशस्वरूपिणी। महालक्ष्मीर्महाकाली महाकन्या सरस्वती। भोगवैभवसंधात्री भक्तानुग्रहकारिणी। ईशावास्या महामाया महादेवी महेश्वरी। हृल्लेखा परमाशक्तिर्मातृका बीजरूपिणी। नित्यानन्दा नित्यबोधानादिनी जनमोदिनी। सत्यप्रत्ययनी चैव स्वप्रकाशात्मरूपिणी। त्रिपुरा भैरवी विद्या हंसा वागीश्वरी शिवा। वाग्देवी च महारात्रिः कालरात्रिस्त्रिलोचना। भद्रकाली कराळी च महाकाली तिलोत्तमा। काली कराळवक्त्रान्ता कामाक्षी कामदा शुभा। चण्डिका चण्डरूपेशा चामुण्डा चक्रधारिणी। त्रैलोक्यजयिनी देवी त्रैलोक्यमण्डिता।
लक्ष्मीः क्रियालक्ष्मीर्मोक्षलक्ष्मीः प्रसादिनी उमा भगवती दुर्गा चान्द्री दाक्षायणी शिवा प्रत्यङ्गिराधरा वेला लोकमाता हरिप्रिया पार्वती परमादेवी ब्रह्मविद्याप्रदायिनी अरूपा बहुरूपा च विरूपा विश्वरूपिणी पञ्चभूतात्मिका वाणी पञ्चभूतात्मिका परा काली मा पञ्चिका वाग्मी हविप्रत्यधिदेवता देवमाता सुरेशाना देवगर्भाम्बिका धृतिः संख्या जातिः क्रियाशक्तिः प्रकृतिर्मोहिनी मही यज्ञविद्या महाविद्या गुह्यविद्या विभावरी ज्योतिष्मती महामाता सर्वमन्त्रफलप्रदा दारिद्र्यध्वंसिनी देवी हृदयग्रन्थिभेदिनी सहस्रादित्यसङ्कासा चन्द्रिका चन्द्ररूपिणी गायत्री सोमसम्भूतिः सावित्री प्रणवात्मिका शाङ्करी वैष्णवी ब्राह्मी सर्वदेव नमस्कृता सेव्य दुर्गा कुबेराक्षी करवीरनिवासिनी जया च विजया चैव जयन्ती चापराजिता कुब्जिका कालिका शास्त्री वीणा पुस्तकधारिणी सर्वज्ञशक्ति श्रीशक्तिर्ब्रह्म विष्णु शिवात्मिका इडा पिङ्गलिका मध्य मृणाली तन्तुरूपिणी यज्ञेशानी प्रथा दीक्षा दक्षिणा सर्वमोहिनी अष्टाङ्गयोगिनी देवी निर्बीजध्यानगोचरा सर्वतीर्थस्थिता शुद्धा सर्वपर्वतवासिनी वेदशास्त्रप्रभा देवी षडङ्गादिपदक्रमा शिवा धात्री शुभानन्दा यज्ञकर्मस्वरूपिणी प्रतिनेमेणका देवी ब्राह्मणी ब्रह्मचारिणी एकाक्षरपरा तारा भवबन्धविनाशिनी विश्वम्भराधरा धारा निराधाराधिकस्वरा राकाकुहूरमावास्या पूर्णिमानुमती द्युतिः सिनीवाली शिवावस्या वैश्यदेवी पिसङ्गिला पिप्पला च विशालाक्षी रक्षोऽग्निवृष्टिकारिणी दुष्टवित्राविणी देवी सर्वोपद्रवनाशिनी शारदा सरसन्धाना सर्वशस्त्रस्वरूपिणी युद्धमध्यस्थिता देवी सर्वभूतप्रभञ्जनी अयुद्धा युद्धरूपा च शान्ता शान्तिस्वरूपिणी गङ्गा सरस्वती वेणी यमुना नर्मदापगा समुद्रवसना वासा ब्रह्माण्डश्रेणिमेखला पञ्चवक्त्रा दशभुजा शुद्धस्फटिकसन्निभा रक्ता कृष्णा सिता पीता स्वर्णवर्णा निरीश्वरी कालिका चक्रिका देवी सत्या तु वटुका स्थिता तरुणी वारुणी नारी ज्येष्ठा देवी सुरेश्वरी विश्वम्भराधरा कर्त्री गणार्गणविभञ्जनी सन्ध्या रात्रिदिवा ज्योत्स्ना कला काष्ठानिमेषिका ऊर्वी कात्यायनी शुभ्रा संसारार्णवतारिणी कपिला कीलिका शोका मल्लिका नवमल्लिका देविका नन्दिका शान्ता भञ्जिका भयभञ्जिका कौशिकी वैदिकी देवी शौरी रूपाधिकातिभा दिग्वस्त्रा नववस्त्रा च कन्यका कमलोद्भवा श्रीः सौम्यलक्षणातीत दुर्गा सूत्रप्रबोधिका श्रद्धा मेधा कृतिः प्रज्ञा धारणा कान्तिरेव च श्रुतिस्मृतिधृतिर्धन्या भूतिरिष्टिर्मनीषिणी विरक्तिर्व्यापिनी माया सर्वमाया प्रभञ्जनी महेन्द्री मन्त्रिणी सिंही चेन्द्रजालस्वरूपिणी अवस्थात्रय निर्मुक्ता गुणत्रय विवर्जिता ईषणात्रय निर्मुक्ता सर्वरोगविवर्जिता
योगिध्यानान्तगम्या च योगध्यानपरायणा त्रयी शिखा विशेषज्ञा वेदान्तज्ञानरूपिणी भारती कमला भाषा पद्मा पद्मावती कृतिः गौतमी गोमती गौरी ईशाना हंसवाहनी नारायणी प्रभाधारा जाह्नवी शङ्करात्मजा चित्रघण्टा सुनन्दा श्रीमानवी मनुसम्भवा स्तम्भिनी क्षोभिनी मारी भ्रामिणी शत्रुमारिणी मोहिनी द्वेषिणी वीरा घोरा रुद्ररूपिणी रुद्रैकादशिनी पुण्या कल्याणी लाभकारिणी देवदुर्गा महादुर्गा स्वप्नदुर्गाष्टभैरवी सूर्यचन्द्राग्निरूपा च ग्रहनक्षत्ररूपिणी बिन्दुनादकलातीता बिन्दुनादकलात्मिका दशवायुजयाकारा कला षोडशसंयुता काश्यपी कमला देवी नादचक्रनिवासिनी मृडाधारा स्थिरा गुह्या देविका चक्ररूपिणी अविद्या शार्वरी भुञ्जा जम्भासुरनिबर्हिणी श्रीकाया श्रीकला शुभ्रा कर्म निर्मूलकारिणी आदिलक्ष्मीर्गुणाधारा पञ्चब्रह्मात्मिका परा श्रुतिर्ब्रह्ममुखा वासा सर्वसम्पत्तिरूपिणी मृतसञ्जीवनी मैत्री कामिनी कामवज्जिता निर्वाणमार्गदा देवी हंसिनी काशिका क्षमा सपर्या गुणिनी भिन्ना निर्गुणा खण्डिता शुभा स्वामिनी वेदिनी शक्या शाम्बरी चक्रधारिणी दण्डिनी मुण्डिनी व्याघ्री शिखिनी सोमसंहतिः चिन्तामणिश्चिदानन्दा पञ्चबाणप्रबोधिनी बाणश्रेणिः सहस्राक्षी सहस्रभुजपादुका सन्ध्यावलिस्त्रिसन्ध्याख्या ब्रह्माण्डमणिभूषणा वासवी वारुणी सेना कुलिका मन्त्ररञ्जनी जितप्राणस्वरूपा च कान्ता काम्यवरप्रदा मन्त्रब्राह्मणविद्यार्था नादरूपा हविष्मती आथर्वणि श्रुतिः शून्या कल्पनावज्जिता सती सत्ता जातिः प्रमामेया प्रमितिः प्राणदा गतिः अवर्णा पञ्चवर्णा च सर्वदा भुवनेश्वरी त्रैलोक्यमोहिनी विद्या सर्वभद्रीक्षराक्षरा हिरण्यवर्णा हरिणी सर्वोपद्रवनाशिनी कैवल्यपदवीरेखा सूर्यमण्डलसंस्थिता सोममण्डलमध्यस्था वह्निमण्डलसंस्थिता कोकिलाकुलचक्रेशा पक्षतिः पङ्क्तिपावनी सर्वसिद्धान्तमार्गस्था षट्वर्णावरवज्जिता शररुद्रहरा हन्त्री सर्वसंहारकारिणी पुरुषा पौरुषी तुष्टिः सर्वतन्त्रप्रसूतिका अर्धनारीश्वरी देवी सर्वविद्याप्रदायिनी भार्गवी याजुषी विद्या सर्वोपनिषदा स्थिता व्योमकेशाखिलप्राणा पञ्चकोशविलक्षणा पञ्चकोशात्मिका प्रत्यक् पञ्चब्रह्मात्मिका शिवा जगज्जराजनित्री च पञ्चकर्मप्रसूतिका वाग्देव्याभरणाकारा सर्वकाम्यस्थिता स्थितिः अष्टादशचतुष्षष्टिपीठिका विद्ययायुता कालिकाकर्षणश्यामा यक्षिणी किन्नरेश्वरी केतकी मल्लिका शोका वाराही धरणी ध्रुवा नारसिंही महोग्रास्या भक्तानामार्तिनाशिनी अन्तर्बला स्थिरा लक्ष्मी जरामरणनाशिनी श्रीरञ्जिता महाकाया सोमसूर्याग्निलोचना अदितिर्देव माता च अष्टपुत्राष्टयोगिनी अष्टप्रकृतिरष्टाष्टा विभ्राजद्विकृताकृतिः दुर्भिक्षध्वंसिनी देवी सीता सत्या च रुक्मिणी ख्यातिजा भार्गवी देवी देवयोनिस्तपस्विनी
शाकम्भरी महासोणा गरुडोपरि संस्थिता सिंहगा व्याघ्रगा देवी वायुगा च महाद्रिगा अकारादिक्षकारान्ता सर्वविद्याधिदेवता मन्त्रव्याख्याननिपुणा ज्योतिःशास्त्रैकलोचना इडा पिङ्गलिका मध्या सुषुम्ना ग्रन्थिभेदिनी कालचक्राश्रयोपेता कालचक्रस्वरूपिणी वैशारदी मतिश्रेष्ठा वरिष्ठा सर्वदीपिका वैनायकी वरारोहा श्रोणिवेला बहिर्वलिः जम्भिनी जृम्भिनी जृम्भकारिणी गणकारिका शरणी चक्रिकानन्ता सर्वव्याधिचिकित्सकी देवकी देवसंकासा वारिधिः करुणाकरा सर्वरी सर्वसम्पन्ना सर्वपापप्रभञ्जिनी एकमात्रा द्विमात्रा च त्रिमात्रा च तथा परा अर्थमात्रा परा सूक्ष्मा सूक्ष्मार्थार्थ परा परा एकवीरा विशेषाख्या षष्ठी देवी मनस्विनी नैष्कर्मा निष्कला लोका ज्ञानकर्माधिका गुणा सबन्ध्वानन्दसन्दोहा व्योमाकारनिरूपिता गद्यपद्यात्मिका वाणी सर्वालङ्कारसंयुता साधुबन्धपदन्यासा सर्वौको घटिकावलिः षट्कर्मा कर्कशाकारा सर्वकर्मविवर्जिता आदित्यवर्णा चापर्णा कामिनी वररूपिणी ब्रह्माणी ब्रह्मसन्ताना वेदवागीश्वरी शिवा पुराणन्यायमीमांसा धर्मशास्त्रागमश्रुता सत्यो वेदवती सर्वा हंसी विद्याधिदेवता विश्वेश्वरी जगद्धात्री विश्वनिर्माणकारिणी वैदिकी वेदरूपा च कालिका कालरूपिणी नारायणी महादेवी सर्वतत्त्वप्रवर्तिनी हिरण्यवर्णरूपा च हिरण्यपदसम्भवा कैवल्यपदवी पुण्या कैवल्यज्ञानलक्षिता ब्रह्मसम्पत्तिरूपा च ब्रह्मसम्पत्तिकारिणी वारुणी वारुणाराध्या सर्वकर्मप्रवर्तिनी एकाक्षरपरायुक्ता सर्वदारिद्र्यभञ्जिनी पाशाङ्कुशान्विता देव्या वीणा व्याख्याक्षसूत्रभृत् एकमूर्तिस्त्रयी मूर्तिर्मधुकैटभभञ्जिनी साङ्ख्या साङ्ख्यवती ज्वाला ज्वलन्ती कामरूपिणी जाग्रन्ती सर्वसम्पत्तिः सुषुप्ता स्वेष्टदायिनी कपालिनी महादंष्ट्रा भ्रुकुटी कुटिलानना सर्वावासा सुवासा च बृहत्यष्टिश्च सक्परी छन्दो गणप्रतिष्ठा च कल्माशी करुणात्मिका चक्षुष्मती महाघोषा खड्गचर्माधरासनिः शिल्पवैचित्र्यविद्योता सर्वतो भद्रवासिनी अचिन्त्यलक्षणाकारा सूत्रभाष्यनिबन्धना सर्ववेदार्थसम्पत्तिः सर्वशास्त्रार्थमातृका अकारादिक्षकारान्त सर्ववर्णकृतस्थला सर्वलक्ष्मीः सदानन्दा सारविद्या सदाशिवा सर्वज्ञा सर्वशक्तिश्च खेचरी रूपगोचरिता अणिमादिगुणोपेता पराकाष्ठा परागतिः हंसयुक्तविमानस्था हंसारूढा शशिप्रभा भवानी वासनाशक्तिराकृतिस्थाखिलाखिला तन्त्रहेतुर्विचित्राङ्गी व्योमगङ्गा विनोदिनी वर्षा च वार्षिका चैव ऋग्यजुस्सामरूपिणी महानदी नदी पुण्या गण्यपुण्यगुणक्रिया समाधिगतलभ्याथा श्रोतव्या स्वप्रिया घृणा नामाक्षरपरा देवी उपसर्गनखाञ्चिता निपातोरुत्वयी जङ्घा मातृका मन्त्ररूपिणी आसीना च शयाना च तिष्ठन्ती धावनाधिका लक्ष्यलक्षणयोगाढ्या तातृप्य गणनाकृतिः सैकरूपा नैकरूपा सेन्दुरूपा तदा
सतद्धिताकारा विभक्तिवचनात्मिका स्वाहाकारा स्वधाकारा श्रीपत्यर्थाङ्गनन्दिनी गम्भीरा गहना गुह्या योनिलिङ्गार्थधारिणी शेषवासुकि संसेव्या चपलावरवर्णिनी कारुण्याकार सम्पत्तिः कीलकृन्मन्त्रकीलका शक्तिबीजात्मिका सर्वमन्त्रेष्टाक्षयकामना आग्नेयी पार्थिवा आप्या वायव्या व्योमकेतना सत्यज्ञानात्मिकानन्दा ब्राह्मी ब्रह्म सनातनी अविद्या वासना माया प्रकृतिः सर्वमोहिनी शक्तिर्धारणशक्तिश्च चिदचित्शक्तियोगिनी वक्त्रारुणा महामाया मरीचिर्मदमर्दिनी विराट् स्वाहा स्वधा शुद्धा निरुपास्तिः सुभक्तिका निरूपिता द्वयी विद्या नित्या नित्यस्वरूपिणी वैराजमार्गसंचारा सर्वसप्तथदर्शिनी जालंधरी मृडानी च भवानी भवभञ्जनी त्रैकालिकज्ञानतन्तुस्त्रिकालज्ञानदायिनी नादातीता स्मृतिः प्रज्ञा धात्री रूपा त्रिपुष्करा पराजिता विधानज्ञा विशेषितगुणात्मिका हिरण्यकेशिनी हेम ब्रह्मसूत्रविचक्षणा असंख्येय परार्थान्ता स्वरव्यञ्जनवैखरी मधुजिह्वा मधुमती मधुमासोदया मधुः माधवी च महाभागा मेघगम्भीरनिस्वना ब्रह्मविष्णु महेशादिज्ञातव्यार्थविशेषग नाभौ वह्निशिखाकारा ललाटे चन्द्रसन्निभा भ्रूमध्ये भास्कराकारा सर्वताराकृतिः हृदि कृत्तिकादिभरण्यं च नक्षत्रेष्टच्चितोदया ग्रहविद्यात्मिका ज्योतिर्ज्योतिर्विन्मतिजीविका ब्रह्माण्डगर्भिणी बाला सप्तावरणदेवता वैराजोत्तमसाम्राज्या कुमारकुशलोदया बगला भ्रमराम्बा च शिवदूती शिवात्मिका मेरुविन्ध्यादिसंस्थाना काश्मीरपुरवासिनी योगनिद्रा महानिद्रा विनिद्रा राक्षसाश्रिता सुवर्णदा महागंगा पंचाख्या पंचसंहतिः सुप्रजाता सुवीरा च सुपोषा सुपतिः शिवा सुगृहा रक्तबीजान्ता हतकन्दर्पजीविका समुद्रव्योममध्यस्था समबिन्दुसमाश्रया सौभाग्यरसजीवातु सारविवेकदृक् त्रिवल्यादिसुपुष्टाङ्गा भारती भरताश्रिता नादब्रह्ममयी विद्या ज्ञानब्रह्ममयी परा ब्रह्मनाडी निरुक्तिश्च ब्रह्मकैवल्यसाधनम् कालिकेयमहोदारवीर्यविक्रमरूपिणी बडबाग्निशिखावक्त्रा महाकबलदर्पणा महाभूता महादर्पा महासारा महाक्रतुः पञ्चभूतमहाग्रासा पञ्चभूताधिदेवता सर्वप्रमाणा सम्पत्तिः सर्वरोगप्रतिक्रिया ब्रह्माण्डान्तर्बहिर्व्याप्ता विष्णुवक्षो विभूषिणी शाङ्करी विधिवक्त्रस्था प्रवरावरहेतुकी हेममाला शिखामाला त्रिशिखा पञ्चलोचना सर्वागमसदाचारमर्यादा यातु भञ्जनी पुण्यश्लोकप्रबन्धाढ्या सर्वान्तर्यामिरूपिणी सामगानसमाराध्या श्रोत्रकर्णरसायनम् जीवलोकैकजीवातुर्भद्रोदारविलोकना तटित्कोटिलसत्कान्तिस्तरुणी हरिसुन्दरी मीननेत्रा च सेन्द्राक्षी विशालाक्षी सुमङ्गला सर्वमङ्गलसम्पन्ना साक्षान्मङ्गलदेवता देहहृद्दीपिका दीप्ति जिह्मपापप्रणाशिनी अर्थचन्द्रोल्लसद्धंष्ट्रा यज्ञवाटी विलासिनी महादुर्गा महोत्साहा महादेवबलोदया डाकिनीट्या शाकिनीट्या साकिनीट्या समस्तजुट्
निरङ्कुशा नाकिवन्द्या षडाधाराधिदेवता भुवनज्ञानिनि श्रेणी भुवनाकारवल्लरी शाश्वती शाश्वताकारा लोकानुग्रहकारिणी सारसी मानसी हंसी हंसलोकप्रदायिनी चिन्मुद्रालङ्कृतकरा कोटिसूर्यसमप्रभा सुखप्राणिशिरोरेखा सददृष्टप्रदायिनी सर्वसाङ्कर्यदोषग्निग्रहोपद्रवनाशिनी क्षुद्रजन्तुभयग्नि च विषरोगादिभञ्जनी सदा शान्ता सदा शुद्धा गृहच्चित्रनिवारिणी कलिदोषप्रशमनी कोलाहलपुरस्थिता गौरी लाक्षणिकी मुख्या जगन्याकृतिवर्जिता माया विद्या मूलभूता वासवी विष्णुचेतना वादिनी वसुरूपा च वसुरत्नपरिच्छदा छान्दसी चन्द्रहृदया मन्त्रस्वच्छन्दभैरवी वनमाला वैजयन्ती पञ्चदिव्यायुधात्मिका पीताम्बरमयी चञ्चत्कौस्तुभा हरिकामिनी नित्या तथ्या रमा रामा रमणी मृत्युभञ्जनी ज्येष्ठा काष्ठा धनिष्ठान्ता शराङ्गी निर्गुणप्रिया मैत्रेया मित्रविन्दा च शेषशेषकलाशया वाराणसी वासरताचार्या वत्तजनस्तुता जगदुत्पत्तिसंस्थान संहारत्रयकारणम् त्वमम्ब विष्णु सर्वस्वं नमस्तेऽस्तु महेश्वरी नमस्ते सर्वलोकानां जनन्यै पुण्यमूर्तये सिद्धलक्ष्मीर्महाकाळि महालक्ष्मी नमोऽस्तुते सत्यो जातादिपञ्चाग्निरूपा पञ्चकपञ्चकम् यन्त्रलक्ष्मीर्भवत्यादिरात्याद्येते नमो नमः सृष्ट्यादिकारणाकारवितते दोषवर्जिते जगल्लक्ष्मी जगन्मातर्विष्णुपत्नी नमोऽस्तुते नवकोटिमहाशक्तिसमुपास्य पदाम्बुजे कनत्सौवर्णरत्नाढ्ये सर्वाभरणभूषिते अनन्तनित्यमहिषी प्रपञ्चेश्वरनायकी अत्युच्छ्रितपदान्तस्थे परमव्योमनायकी नाकपृष्ठगताराध्ये विष्णुलोकविलासिनी वैकुण्ठराजमहिषी श्रीरङ्गनगराश्रिते रङ्गनायकी भूपुत्री कृष्णे वरदवल्लभे कोटिब्रह्मादिसंसेव्ये कोटिरुद्रादिकीर्तिते मातुलुङ्गमयं खेटं सौवर्णचषकं तथा पद्मद्वयं पूर्णकुम्भं कीरं च वरदाभये पाशमङ्कुशकं शङ्खं चक्रं शूलं कृपाणिका धनुर्बाणौ चाक्षमालां चिन्मुद्रामपि बिभ्रति अष्टादशभुजे लक्ष्मीर्महाष्टादशपीठगे भूमिनीलादिसंसेव्ये स्वामि चित्तानुवर्तिनी पद्मे पद्मालये पद्मे पूर्णकुम्भाभिषेचिते इन्दिरेन्दीवराभाक्षी क्षीरसागरकन्यके भार्गवी त्वं स्वतन्त्रेच्छा वशीकृतजगत्पतिः मङ्गलं मङ्गलानां त्वं देवतानां च देवता त्वमुत्तमोत्तमानां च त्वं श्रेयः परमामृतं धनधान्याभिवृद्धिश्च सार्वभौमः सुखोच्छ्रया आन्दोलिकादिसौभाग्यं मत्ते भाति महोदयः पुत्रपौत्राभिवृद्धिश्च विद्याभोगबलादिकम् आयुरारोग्यसम्पत्तिरष्टैश्वर्यं त्वमेव हि परमेश विभूतिश्च सूक्ष्मात् सूक्ष्मतरा गतिः सदयापाङ्गसंदत्त ब्रह्मेन्द्रादिपदस्थितिः अव्याहतमहाभाग्यं त्वमेवाक्षोभ्यविक्रमः समन्वयश्च वेदानामविरोधस्त्वमेव हि निःश्रेयस्सपदप्राप्तिसाधनं फलमेव च श्रीमन्त्रराजराज्ञी च श्रीविद्याक्षेमकारिणी श्रीं बीजजपसन्तुष्टा ऐं ह्रीं श्रीं बीजपालिका प्रपत्तिमार्गसुलभा विष्णुप्रथमकिङ्करी क्लींकारार्थसवित्री च सौमङ्गल्याधिदेवता
श्रीषोडसाक्षरी विद्या श्रीयन्त्रपुरवासिनी सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणे नमोऽस्तुते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणे नमोऽस्तुते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणे नमोऽस्तुते पुनः पुनर्नमस्तेस्तु साष्टाङ्गमयुतं पुनः सनत्कुमार उवाच एवं स्तुता महालक्ष्मी ब्रह्मरुद्रादिभिः सुरैः नमद्भिरार्तैर्दीनैश्च निःसत्त्वैर्भोगवर्जितैः ज्येष्ठाजुष्टैश्च निःश्रीकैः संसारात् स्वपरायणैः विष्णुपत्नी ददौ तेषां दर्शनं दृष्टितर्पणम् शरत्पूर्णेन्दुकोट्याभधवलापाङ्गवीक्षणैः सर्वान् सत्त्वसमाविष्टांश्चक्रे हृष्टावरं ददौ महालक्ष्मीरुवाच नाम्नां साष्टसहस्रं मे प्रमादात्वापि यः सकृत् कीर्तयेत्तत्कुले सत्यं वसाम्या चन्द्रतारकम् किं पुनर्नियमाच्चप्तुर्मदेकशरणस्य च मातृवत्सानुकम्पाहं पोषके स्यामहर्निशम् मन्नामस्तुवतां लोके दुर्लभं नास्ति चिन्तितम् मत्प्रसादेन सर्वेऽपि स्वस्वेष्टार्थमवाप्स्यत लुप्तवैष्णवधर्मस्य मध्वतेष्वकीर्णिनः भक्तिप्रपत्तिहीनस्य वन्द्यो नाम्नां जपोऽपि मे तस्मादवश्यं तैतोषैर्विहीनः पापवर्जितः जपेत् साष्टसहस्रं मे नाम्नां प्रत्यहमादरात् साक्षादलक्ष्मीपुत्रोऽपि दुर्भाग्योऽप्यलसोऽपि वा अप्रयत्नोऽपि मूढोऽपि विकलः पतितोऽपि च अवश्यं प्राप्नुयात् भाग्यं मत्प्रसादेन केवलम् स्पृहेयमचिराद्देवा वरदानाय जापिनः ददामि सर्वमिष्टार्थं लक्ष्मीति स्मरतां ध्रुवम् सनत्कुमार उवाच इत्युक्त्वान्तर्दधे लक्ष्मीर्वैष्णवी भगवत्कला इष्टापूर्तं च सुकृतं भागधेयं च चिन्तितं स्वं स्वं स्थानं च भोगं च विजयं लेभिरे सुराः तदेतत् प्रवदाम्यद्य लक्ष्मीनामसहस्रकम् योगिनः पठत क्षिप्रं चिन्तितार्थानवाप्स्यत गार्ग्य उवाच सनत्कुमार योगीन्द्र इत्युक्त्वा सदयानिधिः अनुगृह्य ययौ क्षिप्रं तांश्च 12 योगिनः तस्मादेतद्रहस्यं च गोप्यं जप्यं प्रयत्नतः अष्टम्यां च चतुर्दश्यां नवम्यां भृगुवासरे पौर्णमास्याममायां च पर्वकाले विशेषतः जपेद्वा नित्यकार्येषु सर्वान् कामान् अवाप्नुयात्। इति श्रीस्कन्दपुराणे सनत्कुमारसंहितायां श्रीलक्ष्मीसहस्रनामस्तोत्रम्। ముక్కురమ్మల మహిమలలో జగన్నాయకి జగత్పోషిణి జగన్నాథ సతి జలజాక్షి శ్రీలక్ష్మి లీలా సుందరము ముక్కురమ్మల మహిమలలో జగన్నాయకి జగత్పోషిణి జగన్నాథ సతి జలజాక్షి శ్రీలక్ష్మి లీలా సుందరము సృష్టి స్థితి లయ లీలలలో జగన్నాటక లీలలలో శ్రీలక్ష్మి లీలా సుందరకాండ శ్రవణం మననం మధురం మధురం శ్రవణం మననం మధురం మధురం
సృష్టి స్థితి లయ లీలలలో సహోదరి వెన్నెల సోన శ్రీలక్ష్మి జననం సుందరము కరమున నిడుకొని వరమాల కాతుని జోచెను క్రీగంట కరమున నిడుకొని వరమాల కాతుని జోచెను క్రీగంట తామర తూడుల కరములతో హరిని వరించ సుందరము ముక్కురమ్మల మహిమలలో జగన్నాయకి జగత్పోషిణి జగన్నాథ సతి జలజాక్షి శ్రీలక్ష్మి లీలా సుందరము సృష్టి స్థితి లయ లీలలలో శ్రీలక్ష్మి జయలక్ష్మి శ్రీ మహాలక్ష్మి వందనము శ్రీలక్ష్మి జయలక్ష్మి శ్రీ మహాలక్ష్మి వందనము రాజతనయ క్షీరసాగర నివాసిని శ్రీపీఠవాసిని మహాలక్ష్మి శ్రీహరి ప్రియలక్ష్మి సుందరం హరిహృదయ వాసిని లక్ష్మి శ్రీహరివాసము మా నివాసం హరిహృదయ వాసిని లక్ష్మి శ్రీహరివాసము మా నివాసం శ్రీహరి నామమి నిరంతరం మా గృహ కొలువు సుందరం ముక్కురమ్మల మహిమలలో జగన్నాయకి జగత్పోషిణి జగన్నాథ సతి జలజాక్షి శ్రీలక్ష్మి లీలా సుందరము సృష్టి స్థితి లయ లీలలలో శ్రీలక్ష్మి జయలక్ష్మి శ్రీ మహాలక్ష్మి వందనము శ్రీలక్ష్మి జయలక్ష్మి శ్రీ మహాలక్ష్మి వందనము నిత్యప్రకాశిని నిత్యానంద నిత్యమల్లెల నిత్య పూజలు నీరద నీరజ నారాయణి శ్రీలక్ష్మి నివాసం సుందరం ఉభయ వేళలో దీపారాధన దీపం జ్యోతి శ్రీ మహాలక్ష్మి ఉభయ వేళలో దీపారాధన దీపం జ్యోతి శ్రీ మహాలక్ష్మి దీపకాంతుల దగదగలో లక్ష్మీ రూపం సుందరము ముక్కురమ్మల మహిమలలో జగన్నాయకి జగత్పోషిణి జగన్నాథ సతి జలజాక్షి శ్రీలక్ష్మి లీలా సుందరము సృష్టి స్థితి లయ లీలలలో శ్రీలక్ష్మి జయలక్ష్మి శ్రీ మహాలక్ష్మి వందనము శ్రీలక్ష్మి జయలక్ష్మి శ్రీ మహాలక్ష్మి వందనము గృహంలో గోమాత కళకళలు అంబా అంబారవములు పాల వెల్లువల పాల వెలుగులు గోలక్ష్మి శ్రీలక్ష్మి సుందరము కల్లు కల్లు నాసి
సుందరము ముక్కురమ్మల మహిమలలో జగన్నాయకి జగత్పోషిణి జగన్నాథ సతి జలజాక్షి శ్రీలక్ష్మి లీలా సుందరము సృష్టి స్థితి లయ లీలలలో శ్రీలక్ష్మి జయలక్ష్మి శ్రీ మహాలక్ష్మి వందనము శ్రీలక్ష్మి జయలక్ష్మి శ్రీ మహాలక్ష్మి వందనము అభయప్రదాయిని మహాలక్ష్మి అష్టైశ్వర్యదాయిని మహాలక్ష్మి అష్టలక్ష్మి రూపిణి అమేయ అష్టలక్ష్మి లీలలు సుందరము చక్కని తల్లి కాముని తల్లి చక్కెర పలుకుల తేనెల తల్లి చక్కని తల్లి కాముని తల్లి చక్కెర పలుకుల తేనెల తల్లి కల్పవల్లి మరకతవల్లి పాలవెల్లి లక్ష్మీ సుందరము ముక్కురమ్మల మహిమలలో జగన్నాయకి జగత్పోషిణి జగన్నాథ సతి జలజాక్షి శ్రీలక్ష్మి లీలా సుందరము సృష్టి స్థితి లయ లీలలలో శ్రీలక్ష్మి జయలక్ష్మి శ్రీ మహాలక్ష్మి వందనము శ్రీలక్ష్మి జయలక్ష్మి శ్రీ మహాలక్ష్మి వందనము చల్లని తల్లి చంపకవల్లి చంద్రుని సోదరి చేర్చు ఓదరి కడగంట చూడుమో పరి చంద్రాలక్ష్మి కడు సుందరము తొలి ముత్తైదువ ప్రథమ రాణి విష్ణువక్షస్థల నివాసిని తొలి ముత్తైదువ ప్రథమ రాణి విష్ణువక్షస్థల నివాసిని శ్రీహరి రాణి సిరి మహాలక్ష్మి ఆదిలక్ష్మి సుందరము ముక్కురమ్మల మహిమలలో జగన్నాయకి జగత్పోషిణి జగన్నాథ సతి జలజాక్షి శ్రీలక్ష్మి లీలా సుందరము సృష్టి స్థితి లయ లీలలలో శ్రీలక్ష్మి జయలక్ష్మి శ్రీ మహాలక్ష్మి వందనము శ్రీలక్ష్మి జయలక్ష్మి శ్రీ మహాలక్ష్మి వందనము జలజాక్షివమ్మ జగదీశ్వరి జల జల వరాలు కురిపించి జల జల ధాన్యపురాసుల ధాన్యలక్ష్మి బహు సుందరము సప్త స్వరముల సుస్వరాలలో సంగీత సాహిత్య స్వరూపిణి సప్త స్వరముల సుస్వరాలలో సంగీత సాహిత్య స్వరూపిణి స్వరచరులలో విభావరి మా విద్యలక్ష్మి సుందరము ముక్కురమ్మల మహిమలలో జగన్నాయకి జగత్పోషిణి జగన్నాథ సతి జలజాక్షి శ్రీలక్ష్మి లీలా సుందరము సృష్టి స్థితి లయ లీలలలో శ్రీలక్ష్మి జయలక్ష్మి శ్రీ మహాలక్ష్మి వందనము శ్రీలక్ష్మి జయలక్ష్మి శ్రీ మహాలక్ష్మి వందనము
కనకమాలక్ష్మి హేమమాలిని హిరణ్యవర్ణ స్వర్ణలక్ష్మి ఎంతో సుందరము పడతుల మాతృ మధురిమల పసిపాపల ముత్తు మురిపాల పడతుల మాతృ మధురిమల పసిపాపల ముత్తు మురిపాల పసిడి నువ్వుల కిలకిలలో సంతాన లక్ష్మి సుందరము ముక్కురమ్మల మహిమలలో జగన్నాయకి జగత్పోషిణి జగన్నాథ సతి జలజాక్షి శ్రీలక్ష్మి లీలా సుందరము సృష్టి స్థితి లయ లీలలలో శ్రీలక్ష్మి జయలక్ష్మి శ్రీ మహాలక్ష్మి వందనము శ్రీలక్ష్మి జయలక్ష్మి శ్రీ మహాలక్ష్మి వందనము గజములు రెండు చెరోవైపు పూర్ణ కుంభాలాభిషేకించ పద్మాసిని అభయహస్తిని ఘన గజలక్ష్మి సుందరము వసుధారిణి వారాహి ముసలహలము ధారిణి వసుధారిణి వారాహి ముసలహలము ధారిణి విష్ణుప్రియ వసుంధర భూమాలక్ష్మి సుందరము ముక్కురమ్మల మహిమలలో జగన్నాయకి జగత్పోషిణి జగన్నాథ సతి జలజాక్షి శ్రీలక్ష్మి లీలా సుందరము సృష్టి స్థితి లయ లీలలలో శ్రీలక్ష్మి జయలక్ష్మి శ్రీ మహాలక్ష్మి వందనము శ్రీలక్ష్మి జయలక్ష్మి శ్రీ మహాలక్ష్మి వందనము నిత్యానపాయుని మహాలక్ష్మి నారాయణ సమాశ్రిత లక్ష్మి భక్తానుగ్రహ రూపిణి లక్ష్మి అనురాగ లక్ష్మి సుందరము సిద్ధలక్ష్మి క్రియాలక్ష్మి మోక్షలక్ష్మి నీరాజనము సిద్ధలక్ష్మి క్రియాలక్ష్మి మోక్షలక్ష్మి నీరాజనము చరణ కమలముకు నీరాజనము జయమంగళ నిత్య శుభమంగళ ముక్కురమ్మల మహిమలలో జగన్నాయకి జగత్పోషిణి జగన్నాథ సతి జలజాక్షి శ్రీలక్ష్మి లీలా సుందరము సృష్టి స్థితి లయ లీలల